नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि सिलसिलो जारी है। तव्हां बिरा सिटी मां ख़बर ॾींदा आहियूं। बिरा सिटी यूसी राजू कीरिया जे ॻोठ अब्दुल रज़ाक शहर में शहर बिरादरी जे ॿिनि धुरनि में ज़री ज़मीन जे तकरार तां जहिड़ो थी पियो, जहिड़े में कुआड़ियूं सिरोटा ऐं लठियूं लॻण सबबि ॿिन्ही धुरनि जा ॿिनि औरतुनि समेत 11 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे ॻोठाणनि बिरा सिटी अस्पताल पहुचायो, जिथे तिबी इमदाद ॾिनी पई वञे, जॾहिं त डॉक्टरनि पारां हिकु औरत समेत ॿिनि ॼणनि खे नवाबशाह ऐं हैदराबाद अस्पताल रेफर कयो वियो आहे। इन सिलसिले में हिकु धुर जे ज़ख़्मी ॿुधायो त मामनि पारां अमड़ खे ज़री ज़मीन मां हिसो न ॾियण तां जहिड़ो थियो आहे, जॾहिं त ॿी धुर जे ज़ख़्मी दारा खान शर ॿुधायो त असांजे घर ते हलान करे हमलो कयो वियो आहे। हमले में कुआड़ियूं सिरोटा ऐं लठियूं लॻण सभु ज़ख़्मी थिया आहियूं। हिननि SSP नौशर फिरोज़ खां घुर कई आहे त मामले जो नोटिस वठी इंसाफ़ ॾिनो वञे। ॿिए पासे पुलिस ॿिन्ही धुरनि जे ज़ख़्मियुनि खे इलाज लाइ लेटर जारी करे 30 ॼणनि ते NC दाख़िल करे वरिती आहे, जॾहिं त का बि गिरफ़्तारी अमल में न आई आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।